देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना भोजपुरी भोजपुरी बहलिया केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना ले लो पुदीना सिंगल बाटे ना। ले ला पुदीना एकरा के कोरस में हो जाएगी। भैया के हसीना नहीं आ जाए लाइन पा जाए टेंशन मत जने के समझ तू इतना का हम समझ गए नहीं ले लो पुदीना जो है ना कोरस कर दे सबसे बढ़िया रहे तो अरे बजिया रही कोरस में रहे सही गला वो अच्छा लगे कुछ लाइन में चढ़ा जाओ नहीं कुछ चेंज हो जाएगा केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना पुदीना कुछ है अपने हिसाब से का कौन जरूर है पवन जी के उतारा आई बानी तोहरा गलिया केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना चलिए फिर से उसको अब अगला ला उठाइए आई बानी तोहरा गलिया केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना बहरी लेला पुदीना बबुनी लेला पुदीना अच्छा बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना बबुनी ले लो पुदीना बहरिया के हसीना मजा ना आता ले लो पुदीना बबुनी ले लो पुदीना बहरिया के हसीना ना मजा आता आई बानी तोहरा गलिया केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना अरे लेला पुदीना लेला पुदीना नहीं सही है नहीं भैया ले लो पुदीना सही है लाना आगे चलो ठीक आ जा कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना निकला जल्दी निकला आई बानी तोहरा गलिया केने बारू हमर ललिया देखना यारा के कैसन भइल बालिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना बहरिया के हसीना मिल जाएगा तो बता यार 3 लाख से ऊपर होगा निकला जल्दी निकला 4 लाख हो जाएगा
लगा लगा निकला जल्दी निकला बहला मिले खातिन आइल तोहरा खोतना ना भरला मिले खातिन आइल तोहरा तुरंत क्या यानी बस सही से हल्ला आया निकला जल्दी निकला बहला मिले खातिन रुक जा रुक जा रुक जा वही के बाद में रही आओ बल्कि तू बोल दानी भैया हाँ यार बात है आवा तो ये मोड कर देंगे का ये जब म्यूजिक करता हो जाए तो मोड कर दोगे साला डीजे पे इतना गम कर ना रहे अरे महाराज तो स्टूडियो है ना ये तो गम के स्टूडियो में जाऊन भैया अपन देखना याद आके कैसा भइल बहलिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बाजीना ले लो पुदीना यहाँ भरना पड़ेगा ना दूसरा कवाई ना अरे कौन ना इका रे एको चली कि ना कौन जी का नाम ना लेगा अरे अरे अनिल ना इका रे चलिए दूसरा कर ए चलेगा ना नहीं मजा दे रहा हमको अभी हम गाँव से दूसरे आवाज में अपने आवाज में गावा करेगा एक गावत नहीं अपने आवाज में कहते नहीं है सब मूड में मत तब देखो ये झूमा होता है मूड में ही बना तब आई सुनसान खड़ा रवियों के लिए मूड में आई साला आवाजियों में पूरा जीरो बैलेंस है इंसान करनी है मैं मां को अरे खाली 5 मिनट के बाद बना दे बाद में से काट काट के डलाई ना 5-5-7 गो डलाई गलते बहलवा हो एल बेटा गा के देखिए मन निक लगा था कि ना निक लगा था चल लगा ओकन लई नहीं नहीं यार तू सेम वो आवाज में बोला ना खाली आई कॉपीराइट अजरे के अंगला से रहता हां इसलिए क्या विजय चौहान ना भैया सब किसन कहाँ के ऊपर दी देता
तुरंत गा अरे वजिया ना लगा लगी तो जा गाओ देखा तू का वो मिले खाती मिले खातिर हाँ, मिले निकला ना खातिर निकला आइल जल्दी तो निकला बहरवा हो मिले खातिर आइल तो मिले खातिर में तोरो ला भरा गोले गांव के ले लिया खाना बोला ए भैया लो मिले खातिर उठाओ आइल नंबर उठाओ पहले नंबर का गौले मिले खातिर गांव के ला भरवा गौले है गांव के ला भरवा है नहीं सुना का बोले क्या निकला ना निकला जल्दी शहर के ला भरवा आप गा देब निकला बहरवा हो मिले खातिर आइल बा तोहरे गांव के ला भरवा हो ना ए तोहरे गांव के ला भरवा हो तोरे गांव मिले खातिर आइल तोरे गांव के ला भरवा हो निकला ना निकला जल्दी बहरवा हो मिले खातिर आइल तोरा गांव के भलवा हां रिकॉर्डिंग मत कर लिए भैया रिकॉर्डिंग ना रही नहीं तू लेबा ना आओ चला